गजाननम भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाण्डुमहासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। ओम या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। मल्लिकार पंडित जी करने के जो लागेला हाँ जी पर वो उन्हें मत हेने कर रहे हैं टाइट हो जीते आए ता तो टाइट हो जाए बियाह शादी नेगे केनु हो बड़ी खर्चा नेगे नेगे पैसा लगे हां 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 अतनी हंसत रहा ठीक न हंसमुख भैया गीत गौनिन के देखि त नमो ना बताई भैया अब भैंसिया बच्चा दलसिया आई गीत गौनी बड़ी से हैं अभी न के देले सुबेर ले हो जाए सोहर और गा के जाए हां दादा जरूर बहुत सुंदर सुदामा भैया पुरस्कार दिले बनी तो हो गई दूल्हा के हाथ में एगो सोना के सिकड़ी चाहे अंगूठी धरी बाकी ना वही तो लोहा के सिकड़ो चली न लगेला ना अच्छा चली कोनो बात नहीं है ए तरी ना कह हम ही दे देते ने अरे मशीनिए धो दे उठा के हां हां माता बहन गावला लो अरे चंदन संभार चौका बैठाए रघुनंदन दुल्हा चंदन संभार चौका बैठाए रघुनंदन दुल्हा ए हो रघुनंदन दुल्हा ए हो रघुनंदन दुल्हा ए हो रघुनंदन दुल्हा ए हो रघुनंदन दुल्हा तिलक चढ़ाई है तोहर सार पे रघुनंदन दुल्हा तिलक चढ़ाई है तोहर सार रघुनंदन दुल्हा नाना प्रकार के गीत में तब हम गावे लो तिलकोहर लो अंगना में ढुके लो बोरा ओरा बिछा के पूरा व्यवस्था रहेला आ जे चौकट के भीतर एगो गोड़ डाले लो माता बहन गावल चालू करे लो कि आंगन में तेरा इंतजार है। आइए व्यवस्था देखिए आइए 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 जी हरेंद्र भाई अपर्दमन भाई हमारा तिलकोहर खोजे जाए को बा तू देखो खाली आंगन में तेरा इंतजार है तिलकोहर को मेरा नमस्कार है। चलो आंगन में तेरा इंतजार है तिलकोहर को मेरा नमस्कार है। हम बोलती हाँ जी हम ब्यास लोग तो बोल के जा देते बाकी हम विवश बनी अपना छाती से हमारा पहले तना बा कि बिना तहरा में ढुकल अपन गीत संगीत हम जमा सकत नहीं अब तोहरे पहले बा बाकी तू जान बुझ के अझुरा तरह हमारा से तू गिर के मुड़ी यही से कहतनी कि तहरा गायकी पर विश्वास देखतनी कि हटल जाता तारा बोलबाजी पर विश्वास बना। अच्छा को दिन के ब्याह अच्छा तू बोले जो लग जात कि ना खाली हाथवे न करे के बा लग जात कि ना लग जात कि ना बाकी ना अपना मर्यादा में रह के गीत संगीत गइबो भाई नो हम चाहती तो तारा दुलावा में ढुक के उनको लोग छतिए पर फान जेती टूट जात बताओ बाकी तू हमारा दल में आके केतनो कूदल फानेलो तार काछा है तना बसाइल हनो हम बुझाइल के उल्टी कर देब हम बाकी कहने कि का कहियो भाई हो आते ही पर फानते बड़ो तब का करो हमारे सुमीर में छोटे न होखबो अरे भाई तू हमारा जंघा पर हगियो देब हम का करब जंघवा काट देब पानी से धो देब ओकरा के साफ सुथरा कर देब तू हमारा के बोल सकत रह तारा के हम ना बोलब तारा के हगी जे हम पे ना सकत जंघ ना काटम हम अरे इनका जल्दी बाकी तार हाथ जोड़ा तनी तू आवो तू भाई हो हुनका के मत ले ताहर जब वो इतना बसाता तो सोचा कि उनकर कितना बसाता अरे राम हो आवे कतावते बाड़ी ओइली हो मोड़िया बुझाला कि नरमुंडा समी के खाली गैस माता बहन गावला
प्लेट हाथ में दे के जननी सुबह जी अब प्लेटवा देख के गावे लो कि तनी पानी पी लो तब तिलक फिलक चढ़ी आ देखी हर एक जवार के हर एक जिला के गीत संगीत अलग बा एने के शायद गीत संगीत का जने अलग होत होई हमनी के जे तरीका वाला आ हमनी के त गीत संगीत में होखबे ना कर हमनी के सादा गाई ले जा राम भी आई त एने हइला गइला से तनी हमनियो के हइकुल करे लगनी जा न तो हमनी के जिला में इकुल ना हो ई तो भाई लोग के प्रेम बा के हमनियो के कुछ जान गनी जा काजी गावेला लोग कि तनी पढ़िला तनी पढ़िला अरे मिठाई के डब्बा पका लिखबा तनी पढ़िला ए मिठाई के डब्बा पका लिखबा तनी पढ़िला तिलकोहरु लो उलट पलट के देखेला एक और स्वागतम लिखल बा वेलकम लिखल बा तो मौगी कहले से केहू नहीं खेल लिखल अतवार लिखल बा सोमार लिखल बा अतवार लिखल बा कि सोमार लिखल बा तारा मौगी के कोई गो भतार लिखल बा तनी पढ़िला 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 मिठाई के डब्बा पका लिखल बा तनी पढ़िला ए मिठाई के डब्बा पका लिखल बा तनी पढ़िला तब तिलकोहरु तिलक चढ़ावल चालू करे लो पंडित जी अक्षत मार के सामान पर आ शुभारंभ करावेले का कहल बा आइटम नंबर 1 ई का हो ये परात हां फुलहा हो सुदमा भैया है देखे है ही तब परात चढ़ावले बड़स तो देखिए हमरा के गबड़ा देने से हम का करे अच्छा सुदामा भैया के पोता बानी रहा तो सुदामा और हमनी के उम्र के बानी तब तो हमार बाबा वहाँ के लगो केने बानी सुदामा बाबा अच्छा ठीक बा हाँ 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 धन्य भगत जी हम जान गए नहीं करो मन बना दल बनी 300 रुपया और हो गई बा हमरा के देखी तो हाँ भगत जी के बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन दे इहे तनी मन बनल रहे के बा हमारा जननी हाय लेकिन देखी हाय परा चढ़वा में को गो लड्डू आटे अरे सारा खत्म में बना सही आइटम नंबर 2 ला मंजूर बनो हां हां तो काहे ना रही तारा दूसरा के टेंट दूसरा का समय ना होई मोय कैमरा दूसरा के ब्यास दूसरा के फ्री में तहर मोय है व्यवस्था होती है तो खुश तू ना रहबो तो हम रहो और कुछ होगा आइटम नंबर 2 अच्छा ई का हो ये ड्रम सेट देख लिए तना बड़ ड्राम सेट रवा सब जीवन में ना देखलो बहुत बड़हन ड्राम सेट बा तिलकोहरु गरीब बड़ा सो अच्छा कोनो बात नहीं है और आइटम नंबर 3 ई का हो लइका के डीवीडी ई है डीवीडी प्लेयर हम चलो तका भैया डीवीडी चलत नहीं खेनो भाई कोनो बात नहीं के पुरान का ख्याल के तिलकोहरु बालो ओल्ड मॉडल चढ़तो रहला माता बहन गीतो गावेला लो की आइला बड़ी हाली हाली लेके लोटा औरी थाली आइला बड़ी हाली हाली लेके लोटा औरी थाली अब जान तू देर लगावाना ए भैया के सरवा ए भैया के सरवा जल्दी से तिलक चढ़ावाना भैया के सरवा जल्दी से तिलक चढ़ावाना बाकी भगत जी लगता कि ना बताओ हे अपना गाँव के नाम हंसवला नाम बैठल बालो मुड़िया कहे झुकाई के एगो बटुला एगो टीवी एगो डीडीएच पर हंसवला ना नगरी में आई के एगो टीवी पर हंसवला ना नगरी में आई के एक गाँव में कोई हित लगा है नहीं खे जे हित लागत हो के पाहु लागत हो के चाहे सार लागत हो हां जी केवाइल बा जोन गांव के सार लगाओ केहू नहीं खे मजकिया केहू नहीं के गांव में खे बा केहू आइटम नंबर 7
अच्छा दो का है लड़का के गणतर हो गड़तर चढ़तर पागल है का हाइटर बराट हाउ का ये गैस सिलेंडर अच्छा ई गैस सिलेंडर है ई तो ठीक बा भाई ई तो ठीक लगत बाकी में बा कि नहीं हो तो चेक करे के बा मार सरवा करे खाली खोलिए चढ़ौले बड़ा सा ई तवा खाली ला हाइटर बनो अच्छा ई का ये गोबरा के सेंटर हो अच्छा गोबरा के छिलका गोबरा के क्वेश्चन सेंट कहला रे हां छिरकत तो बा ठीक बावरी हाइटर में 10 अच्छा 10 आहा हा हा ये लीवर बड़ा वाला लंठ साबुन है देखी यहाँ साबुन चढ़ल बा हम अंदाजा करतनी कि दुल्हा हो राजे हैं बाकी साबुन ही ना हो रही अच्छा ई कार्यक्रम में भगत जी लाग के करा पबा की करबा रवा प सुदामा बाबा प रवा सब प उब्यासी प न परदुमन परदेसी प न कमलेश देहाती प एक कार्यक्रम के पूरा भार जेकरा पर लोड बा साउंड वाला भैया प अरे यू काहे जी कहीं का है अखंड भर लनो हां जी 24 घंटा पहले यहाँ के हमनी से आइल हो हां पेड़ फेड़ा पर चढ़ के चोंगा बनले हो हां सुबेरे हमनी के गा के चल जाब जा तब यहाँ के फेड़ा पर फिर चढ़ब हां जी फिर अपन चोंगा खोल के उतारब तब न घर जाए पेड़ पर बैठ आ कोई बहुत कबे से कबे क्वेश्चन दुमु कहले बनी कि राम जी के तिलक चढ़ता हमारा के कुछ ना मिली का ले ली रवो ले ली ली है धरी ले जे घरे का धरी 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 महाराज धरी ले धरी महाराज अरे धरी ले जी पूरा फैमिली लगाई ए सब माइक वाला के मेरे रू ऑपरेटर रखे धरो सब ऑपरेटर ना जीवन में व्यासन के मेहरारू से हिंकर तो बियाह ने का भले बड़ बचवा का जन है हां जी बियाह ने कब है आ न तो दुनिया के कोनो ब्यास आ ड्राइवर हो खस आ साउंड वाला आ कह दस के हमर मेहरारू संग पटेला बस मनबे ना करेली हां जी ब्यास के मेरे को तो झाल बजा वाला रखता रहो ओई देख अब हे सरऊ के सुन ली ठीक है अभी कहते रहे कि ब्यासन के मेहरारू के झलवा रखत रहे आ तहन लोग के मेहरारू के हमनी के बियाह है के भाई गाड़ू तो ठीक बाड़ल जाय दलो अबे जब ना कहे ना तो कहते कि तहन लोग के काम कैसे चलेला ना ए महाराज छोटका सामानवा पंडित जी हाथ में चढ़ा देले अब बड़का सामानवा पंडित जी अछत मार देले है का हो हई आई पलंग हां पलंग हई आई मसलन मसलन हई फ्रिज अरे फ्रिज बहुत ठंडा करत हई आई वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन हई फ्रिज गोदरेज अलमारी हो हई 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 का हो आई बैक तू भूला गल का हो आ हो का हो हाउ लड़ल टेम्पू ही है सम आंख में दिला इंजन पीछे बा आ हई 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 अरे ये जो स्कॉर्पियो अरे बाप स्कॉर्पियो आ हई हई आई दादा ई फटफटिया में तिलक चढ़ जाला आये महाराज तिलकवा लेके आ कितना निर्दयी लेखा माता बहन लोग गीत गा के कहे ललो कि गेट बाहर करो अरे गेट बाहर करो साला आवारा है जी गेट बाहर करो गेट बाहर करो साला आवारा है जी गेट बाहर करो तिलकहर लोग के आंगना से बहरी क के घर के माता बहन जे रहेला उ दुल्हा के चुमे खातिर निकलेला तो पहले माई चुमे खातिर निकलेली आ देखी भाव चिंता मत करो तार 3 गो माई बालो न बुआ 3 गो माई बालो न एगो माई के तू अभी देख ले आ 2 जनी के बाद में तारा के दिखा दी सुबेर ले माता जी निकलेली घर में से कि घर में से निकल लिया पनयाम आंचल क्यों फहराती हो घर में से निकल लिया पनयाम आंचल क्यों फहराती हो बबुआ मुँह देख ला एगो ई है आ तने हेनियो घूम मिला के तो कैसन मोछ वाली माई है माई जब चुम के चल जली
तो भौजाई लोग के बेरा आवेला अरे बाप हो बाप आ माता बहन लोग ताहिना गजन करे ललो गीत गावे ललो कि अरे माई फेर चूमे चले ले हई जुलिया दिक्कत बा बड़ी बीच लहर भइल बा। अरे तो हसन का शरीर में दशा में चुमल कौन जरूरी बा दादा तू रह दो ये चबाउनु 10 गो न 5 गो एगलो लोहरा देवर बा उनकर के हम न चमब त तू चमबू तारा चुमला के दिक्कत नहीं है तू चुम तार लौरा देवर हो चुमो बाकी डर लगता कि अभी तू डिलीवरी केस में बाड़ी कहीं चुमे गइलू कहीं छलक के भतीजा हमार गिर गइल तो हमारा सोहर गावे के पड़ जाए कैसे छलक के गिर जाई बड़ी मान में रखले बानी ऐसन तैसन गोरनी मड़ोरा बाजार में लइका हमरा के गिफ्ट न दे देले बड़न ठीक ठीक तो चुमला बड़ा बढ़िया अरे माई फेर चुमे चले ले हई जुलिया एक और आराम से हमार बाबू तू सुतियों के चुम सकत देखिए लड़का ढर के ना तू बैठ के चुमा सूत के चुमा जे तरी मन करे बाकी चुम ले तार सारधा बात एक राल डोलेला एक और गाल डोलेला एक और जोबन धइ के लागल तेज भरना होई छे आए मर्द तू नहीं तू क्वेश्चन बाल अते क्वेश्चन बाल सब कभी है न चुमला ते हे जवा चुमा करे आई कितना हंसत रे कि ल चुमा कोनो दिक्कत नहीं ये जानतर के 11000 के खूटी धरल है बेली आई रे माई हम ऐसे थोड़ी ना चुमतनी हम तो चेक करत रहनी कि बाबू के हमर ठीक बा कि अरे मर्द तारा तनी मन दे हिलावे लायक न खत्तू कि मत छुओ साफ मजा में साफ छोड़ दल बड़ा कि लो हमारा का दिक्कत बा तू छुओ तर छु अरे जा जा हम जान गने तारा ये जानतर के सोमारी है अरे कराल डोलेला एक और गाल डोलेला एक और जोबन धइ के झूले एक और मंटू भैया ना एक और जोबन धइ के झूले एक और टिंकू भैया ना अरे जुलिया के छुए जानी दी है रे माई अबोका से छुआ के जुलिया आई लबिया रे माई साढ़ा से छुआ के जुलिया आई लबिया रे माई आवे के तो आइला ना होइले बिया रे माई अब भैंसा से छुआ के जुलिया आई लबिया रे माई बोका से छुआ के जुलिया आई लबिया रे ए बबुआ हम जियो तनी कि ना हमरे के तनी देख लो बाप रे बाप सार से छुआइल बनी बोका ले गादा ले आबिल हम जियोते बनी तो खाली छुआइले न बाड़ू हां तो पाइन टंकी पर जन्म करे भी तो खाली छुआइल बाड़ू अब जान जाई तिल कहर लो तिलक चढ़ाइए ले ले बा आ चुमावन होए गइल तब एगो मेधा बात जाता हम अपन अंगूठी ले लेते हैं ठीक नो बाकी तार हो वाला भाव देखने हमारा जा साफ एकदम माने तू एते द या छत दे द आनंद में हो गेल आ तीन थान गाना होने दे दी आ कपड़ा खोल जा ई कपड़ा चेंज कर लो आज तिल कहर लो काव चिन्हवा देता नहीं कोलो का खाना खिया दो सर से करा देखो देख लो पैंट कुर्ता चेंज कर लो रुको जीना पहले है तार बड़का सार हन जी है हन मझिला है हन सजिला चाचा का लड़का हन आवे के जन है न बाड़े अरे लछुदार है तारा मेहरारू के बड़का बाबूजी का लड़का अब मैं सरवन के मालिक ही हूं ना हमने का अगुआ है जा जी परिवार दुगो मिला दल बन जा जन्ने खाना खिया दम नहीं लोग के हां का जाई ए मत हेतना तिलक ले खानो ना खियबो खाना खिया सकत रहनो हां अन्ना के बेलस को तिया तर तू हां खिया तर जय बैठा तू रोमालिया बगल में झाला अब देखिए करे के गोपाल गाड़ी कह जाला ए तरीके के गाड़ी दे दे भगत जी तुम्हारा मारी हो जाए अब बियाह शादी
शादी में माता बहन लोग गाड़ी देला लो आ कहेला लो कि हमारा गरिया के गवैया भुइया में धके जा आ दू कवर बेसी आदमी खाला कि ना तो गावेला लो एक कली मंटू बाबा गावेला लो कि अरे सावन मास रौरा काहे ना आइले सावन मास रौरा काहे ना आइले कटहर के अधिकारी जी कटहर के अधिकारी जी कोवाही काढ़ी रउआ थारी परोसम कोवाही काढ़ी रउआ थारी परोसम मोरी करम रौरा मोरी करम रौरा और गावेला लो जितने गरियावेले समहरवा उतने कवर बढ़ा बढ़ा के आदमी धीरे धीरे मिचिरा के खा लो कि हमार नामवा नहीं खिस धरत रे भाई पर्ची पर आदमी नाम लिखवा के देला टिंकू टकराना सुभाष सिंह सोनू तिवारी मंटू तिवारी अर्जुन हित हाँ दे दला लो गाड़ी गावेला लो कि रिम झिमा रिमा झिमा मेघबरी से ला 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 रिम झिमा रिमा झिम मेघबरी से ला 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 अब अंगना में लाग गइले काई रे मन धीरे धीरे अब अंगना में लाग गइले काई रे मन धीरे धीरे पनिया भर न चलली सुहागिन मंटू के दीदिया पनिया भर न चलली सुहागिन टिंकू के दीदिया अब बोलावा गइले बिछी लाई रे मन धीरे धीरे अब बोलावा गइले बिछी लाई रे मन धीरे धीरे धावल धूपल ओइले कमल सरसिया अब सोहरी कली हल खाई रे मन धीरे धीरे आजर में लागल की बाजर में लागल बा अब कवाना गोतरिया लागल भैया रे मन धीरे धीरे कहाँ लागल बा अरे बाप रे बाप ये हमार करम के दोस्त बा काहे पानी भरे गोई रहनी बाप रे बाप इतना ना बीच लहर भइल बा कहानी की तनी सीमेंट गिरा के ओकरा के जमा दी तोरा नाना जमन पानी भरे गईनी तो गोड़ बिछड़ा गई रे भाई अरे बाप रे बाप औरी पूछत रे कि केने दर्द बा ना हमर आजर में चोट लागल बा ना हमर पाजर में लागल बा आई रे मैया ना हमर ऊपर लागल बा ना हमर नीचे लागल बा हमर तो ठंडा घर के बीचे बीचे लागल बा दिमागवा एकरा ठंडा घर में लागल बावे भैया रे मन धीरे धीरे एकरा ठंडा घर में लागल बावे भैया रे मन धीरे धीरे नाना प्रकार के गोपाल गारी गावेला लो यही तरह गीत गावेला लो कि फलाना के दीदिया गइली रूस आ पीछे सड़क पर गइली सूत फलाना के दीदिया गइली रूस पीछे सड़क पर गइली सूत सुतरा ए जब के बैठा भैया का कहानी सब है बैठे न कहानी सब धोबी लोग भैया का नाम कनौजिया कहानी सब का कहानी सब है जो कपड़ा उपड़ा के काम होला हां जी धोबी नो धोबी भाई केहू धोबी भाई के नाम बताइए गांव के जे होके बा केहू धोबी भाई ए गांव में धोबी नहीं सब है कपड़ा प्रेस करली सब है
सुतर बाबू नहीं कहू जी ना जी शिव दुलार धोबी शिव दुलार तो शिव दुलार के गदहा आवेला हे को बती आवेला शिव दुलार के गदहा आवेला हे को बती आवेला यही तेरे गोपाल गारी गवाला तिल कहरु लो तिलक चढ़ा के गई बारात अब निकली ए जब हमने के खड़ी पाई करल जाई पैसा ले अरे भाई पैसा बड़ी लेट पाया बता पैसा अरे डूबते का तिनके का सहारा हमने के तो बुझाते कि आ जा बाबू हम लो हम तो थोड़ा दूर हम आ जाते वो तो नहीं बढ़ जाए न तो तू कहबा कि हेतना भारी सामान लेके आओ तनी ब्यास आवत में अभी खा बताओ